गर्मी के मौसम में गर्म वातावरण में छोट बच्चा या लड़का खेले कूदे लागेला सा, दौड़े लागेला सा, या कहीं बाहर से आवला सा, या कहीं बाहर जाएला सा, तो ओकनी के शरीर में गति और ये गर्मी के कारण खून गर्म हो जाला। जैसे अगर पानी के हमने गर्म कर जाए तो पानी ऊपर उठे लगेला, वही खून भी गर्म हो के पतला हो जाला और ओकरा में गति बढ़ जाला और गति बढ़ला के चलते ऊपर उठे लगेला और शरीर से बाहर निकले की कोशिश करे लगा और ये नाक के द्वारा बाहर निकल जाला। काहे कि नाक में एगो कोमल पतला त्वचा होखेला जौना के श्लेष्मिक कला कहल जाला। ई खून के दबाव के झेल ना पावेला और ई फट जाला और ये जगह से खून निकले लगेला। यही के नक्सीर कहल जाला या भोजपुरी में कारक आदमी भिनाश फुट गइल बा कहेला। ई तबहू हो सकेला जब हमनी के गर्मी के मौसम में गर्म चीज खानी जा, चाय कॉफी या अत्यधिक मिर्च मसालेदार या अम्लीय रस से तैयार भोजन, या अगर ब्लड प्रेशर बढ़ जाला तबहू ई नाक के द्वारा खून निकल सकेला। नाक पर चोट लगला के कारण भी खून निकल जाला। अगर नक सिर फुटाता तो ई अपने आप भी सही हो जाला, लेकिन नाक पर अगर चोट लागल तो एकरा के डॉक्टर से दिखाई के इलाज करावे के चाहिए। चूंकि हमने के जब सांस लेनी जा तो नाक के अंदर जो नस होखेला वो एकदम बाहरी सतह पर रहेला और ये एकर काम ई हटे कि हमने के जब सांस लेनी जा तो सांस में जो वायु रहेला ओकर तापमान के ई संतुलित करला ताकि ई डायरेक्ट हमने के फेफड़ा में मत पहुंचे। जैसे अगर ठंडा के समय बाटे तो हमने के जब सांस लेम जा तो जो वायु रही ठंडा रही, लेकिन जब ई नस से संपर्क करेला तो वो ओकरा के शरीर के तापमान तक पहुंचावे की कोशिश करेला। ई बाहरी सतह के होखे के कारण ई कोमल और ई नाजुक होखेला। अगर हमने के गर्मी के मौसम में जब वो लू हो लागेला तो जो नाक में म्यूकस रहेला पपड़ी बन के सूखे लगेला तो उ नस के भी डैमेज कर देला, दरार पड़ जाला, तब नाक से थोड़ा बहुत खून आवे लगेला। या अगर नाक के हड्डी भी टेढ़ा होखे लगेला तब नाक से खून आवे लगेला। या कोनो खून में बीमारी हो गई जौना के चलते खून में जौन जमे के गुण होखेला वो खो देला तभी नाक से खून आवे लगेला। या अगर हाई ब्लड प्रेशर के रोके के दवाई खाते नहीं जा तभी नाक से खून आ सकेला। नक्सीर हो गई तो वो रोगी के पीठ के बारे लेटा दिया जाला और ऐसे कल जाला कि ओकर सिर जमीन की तरफ झुको और नाक ऊपर हो ताकि जो नाक से खून आवता वो बहल बंद होके और ओकर सिर ठंडा पानी से धोवल जाओ या कपड़ा भी ओकर सिर पर रखल जाओ ताकि ठंडा होके।